जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पहुँचे हन कक्षा 7वीं के अध्याय 7 म। ये अध्याय ला पूरा हमन कंप्लीट कर रहे हैं, पूरा समाप्त हो गया। अब जो अंतिम वीडियो होथे, जो पाठ के सारांश के रूप में दे रहिथे, हमने सीखा या सारांश या फिर समरी भी बोल सकत हव, ये जो होथे पाठ के मुख्य महत्वपूर्ण बिंदु होथे, ठीक है, कि मुख्य रूप से पाठ में का आप मन सीखे हव अउ काला याद रखना है, काला सीख के रखना है, येला आप मन ला जानना बहुत जरूरी रहिथे। एकर सेती मैं एकर वीडियो बनाथंव। तो चलो एला देखथन कि अध्याय में हमन का का सीखेन। तो त्रिभुज की तीनों भुजाओं के माप दिए होने पर त्रिभुज बनाया जा सकता है, ठीक है। कोई भी त्रिभुज के तीनों भुजा के माप दे रही, मतलब भुजा, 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 ऐसे आप मन समझ लो कि जब तीनों भुजा के माप दिए रही तब का हो जही, त्रिभुज बनाए जा सकत हे। अउ येला आप मन ह देख सकत हव रचना क्रमांक 1 म, ठीक है। रचना क्रमांक 1 म हमन बनाए हन, जब त्रिभुज के हमन ला तीनों भुजा दे रहिस हे, तब हमन त्रिभुज के निर्माण करेन, ठीक है। अब दूसरा देख लो, तो दूसरा का बोलथे, त्रिभुज की दो भुजाओं का माप तथा उनके बीच का कोण दिया होने पर त्रिभुज बनाया जा सकता है। तो त्रिभुज के दो भुजा के माप दिए जाही, ठीक है, भुजा अउ भुजा, अउ ये दोनों भुजा के बीच के कोण, ठीक है, तब जाके का हो जही, त्रिभुज बन सकत हे। येला आप मन देख सकत हव रचना क्रमांक 3 म। जब रचना क्रमांक 3 आप ला बताए हव, त ये ओमा हमन रचना करे हन, जेन त्रिभुज म दो भुजा अउ ओकर बीच के कोण हमन ला दिए गे रहिस हे, ठीक है। अब तीसरा देख लो, तीसरा बोलथे त्रिभुज की एक भुजा का माप तथा दो कोण दिए होने पर त्रिभुज बनाया जा सकता है। तो त्रिभुज के दो कोण दिए जाही, ठीक है, अउ का होही, एक ठो भुजा दिए जाही, तब भी का होही, त्रिभुज बन जही। येला आप मन देख सकत हव रचना क्रमांक 6 म, ठीक है। रचना क्रमांक 6 म आप मन ला बताए हव कि जब कोई त्रिभुज के दो कोण अउ एक भुजा देथे, त कैसे ओकर हमन रचना करथन, ठीक है। तो ये तीन ठो मुख्य रूप से बिंदु हो गए। चौथा म आप मन ला ये बोले हे कि त्रिभुज में दो भुजाओं का योग तीसरी भुजा से अधिक हो तभी त्रिभुज बन सकता है। तो एकर बर मैं आप मन ला जो है फार्मूला भी लिखवाए रहे हूँ, सूत्र, कि पहली छोटी भुजा अउ दूसरी छोटी भुजा, ठीक है, ये दोनों ला जब आप मन जोड़हा, त ये दोनों के मान ह बड़े होही काकर ले, तीसरी बड़ी भुजा से, तब जाके का होथे, त्रिभुज के निर्माण होथे, ठीक है। तो संगवारी हो, बहुत ही आसान है, ये तरीका से आप मन एला याद रखव, है ना। अउ ये जो है मुख्य रूप से सूत्र हरे, अउ जो रचना आप मन ला कराए हो, जो प्रश्न आप मन ला हल कर करके दिखाए हो, ओकर अनुसार आप मन ह यदि देखे होहू वीडियो मन ला, तो बिल्कुल आप मन ला समझ आए होही, ठीक। तो उम्मीद करत हूँ कि ये अध्याय ह पूरा पूरा समाप्त होइस, जो भी आप मन ला सिखाए हूँ आपके समझ में आए हे, और यदि आए हे तो वीडियो ला एक लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ताकि आपके ज़रूरत के वीडियो आप ला ये चैनल में मिलत रहे। और कोशिश करहू ये वीडियो ला आप मन हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब और ज़रूरतमंद विद्यार्थी तक पहुँचा पाओ, ताकि वो गरीब होए के बाद भी शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सकय। तो ठीक है संगवारी हो, अब मिलबो अगले अध्याय में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।